presented by Bharat Music Nigam। बोली बोली बिना पुस्तक धारने की डीजे अमित तिवारी से अमित तिवारी से देखी पंडा के लेनी बोला खाली पूजा के देनी सजाई। देखी पंडा के लेनी बोला खाली पूजा के देनी सजाई। अब करी नहीं देरी देखी भइल अबेरी, अब कर नहीं देरी देखी भइल अबेरी, जल्दी से रउआ आई न जी। मैया सर दे रउआ कहाइल जी, सेवका के मनसा पुराइल जी। मैया सर दे रउआ कहाइल जी, सेवका के मनसा पुराइल जी। डीजे अमित तिवारी से विद्या के देवी माई रउआ कहाई, बलगन के साथ दी दूर नहीं जाई। बिना के हाथ लेके रउआ रही, जे रखे आसमान में दुनिया देखाई। विद्या के देवी माई रउआ कहाई, बलगन के साथ दी दूर नहीं जाई। बिना के हाथ लेके रउआ रही, जे रखे आसमान में दुनिया देखाई। नजर गराई की टोकी रौर रहमा देखी, नजर गराई की टोकी रौर रहमा देखी, अब आंसू बहाई न जी। माई सर दे रउआ कहाइल जी, सेवका के मनसा पुराई न जी। माई सर दे रउआ कहाइल जी, सेवका के मनसा पुराई न जी। डीजे अमित तिवारी से अमित तिवारी से सेवका के मनसा पुराई न जी। कैसे पंडाल के मारौआ सजैनी, दीपक जलाई हम आरती भी कोइनी। बाजार से सब सामान के लाई, पूजा पे खुदे माँ हम बैठनी। कैसे पंडाल के मारौआ सजनी, दीपक जलाई हम आरती भी कोइनी। बाजार से सब सामान के लाई, पूजा पे खुदे माँ हम बैठनी। राहुल रंजन हमर नाम होई माई के गुलाब, राहुल सुनील हमर नाम होई माई के गुलाब। लागल भोग रउआ पाई न जी, माई सर दे रउआ कहाइल जी, सेवका के मनसा पुराई न जी। माई सर दे रउआ कहाइल जी, सेवका के मनसा पुराई न जी। देखी पंडा के लेनी बोलाई, खाली पूजा के देनी सजाई। अब करी नहीं देरी देखी भइल अबेरी, अब करी नहीं देरी देखी भइल अबेरी, जल्दी से रउआ आई न जी। माई सर दे रउआ कहाइल जी, सेवका के मनसा पुराई न जी। माई सर दे रउआ